जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी ब्लॉग वर्षा में। तो संगवारी हो, हमन जाथन जामुल के दुर्गा देखे बर, पूरा जामुल के देखबोन, दुर्गा उर्गा देखबोन सब तरफ, है ना। तो संगवारी हो, कैसे लगिस दुर्गा माता मन ह सजे हे, त कमेंट करके जरूर बताहू और जय माता जरूर लिख दूहू, है ना। तो कैसे लगिस तेला जरूर बताहू माता रानी ह। और जात हन हमन ह, अभी जाबो संगवारी हो, सब पड़ोसी मन संग जात हन हमन ह। तो कमेंट करके जरूर बताहू माता रानी कैसे दिखत रहिस हे, और दिखाहूँ आप मन ला, दर्शन कराहूँ जरूर। तो लगे रहो, तो बाय बाय। तो संगवारी हो, हमन ह पहुँच चुके हन एदे पंडाल में, दुर्गा पंडाल में। ये ह शायद कन्हार पारा किथे, वहीं हरे संगवारी। देखो यहाँ पर रंगोली कितना खूबसूरत लगत संगवारी हो, एदे रंगोली बनाए हे एदे। तो ये देखो, ये दुर्गा माता, माता रानी ह तीन शेर में सवार हे। देख सकथो कितना खूबसूरती से बैठे हे माता रानी, सुंदर दिखत हे। नींबू के हार भी पहिने संगवारी हो, है ना। तो चलो, एदे अब ये दूसरा मोहल्ला के संगवारी हो, यहाँ पर एदे अउ हे, एदे। तो ये यहाँ पर सरस्वती के विराजमान हे, एदे विराजमान वगैरह, मतलब बैठे संगवारी हो, विराजमान हे सरस्वती के, हंस ऊपर बैठे का, ये कमल ऊपर बैठे काते, या तो हंस ऊपर। तो यहाँ पर देखो संगवारी हो, एदे दर्शन करत हन एदे। अब ये हरे स्कूल के हरे संगवारी हो, यहाँ पर स्कूल में आ गेन एदे, स्कूल पहुँच गेन, स्कूल में के दुर्गा माता हरे। अउ आ रहे हूँ मैं यहाँ, लेकिन नहीं बना रहे ब्लॉग वगैरह, तो अभी एदे डाले हूँ संगवारी हो ब्लॉग ला। तो यहाँ पर देखो संगवारी हो, कितना खूबसूरत लगत हे, महादेव के हाथ में बैठे संगवारी हो, है ना। माता रानी ह अपन महादेव के हाथ में करके बैठे संगवारी हो, ऐसे करके देखो एदे। और लाल कलर में कितना खूबसूरती से दिखा संगवारी हो, पीला कलर के हार पहिने हे। लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करके बताओ संगवारी।